राता रात में हिट हो जाता ओकरा कहे लायक नहीं खे। राजनीति में देखे कि अगर ई दल में पेट नहीं के भरत तो चाचा जी राता राती दल चेंज करके उ दल में चल जाता। आज के बबुआ भोजपुरी गीत के कहे लायक बा। मार्केट में गीत हमरा बड़ी सुंदर जमरा जुड़ुआ भाई परमादनीय नागेंद्र भैया जी और वो स्थान पर खड़ा हो जाए एगो पुष्प के हार से रुआ स्वागत रही। बड़ी सुंदर हमनी के कलाकार बड़ा भैया नागेंद्र भैया जी तनी खड़ा हो जाए पुष्प के हार। आज के संग ही जमल रहले है दोनों। सही बात है भैया जी बाकी करल के जाए यही से दोनों लामा हो गइल। आज का भोजपुरी गीत के कहला के नहीं बुआ जी मार्केट में गीत तहल का मजा रहे बुआ जी देखा तो तुम बुआ